मैया हमें ना बिसारियो, चाहे लाख भक्त मिल जाए, हम सम तुमको बहुत है मां, तुम सम हमको नहीं। हरि की दर्शन ला भीड़ी भक्तन के अपार लागल बा। बहुत ही प्यारा देवी गीत बा जेके कलम के जादूगर देवरिया के सम्राट बड़े भैया हमनी के गुरु कन्या दीक्षित जी लिखले रही। और देवरिया के टॉप चैनल टीटीओ ऑफिस में प्रेजेंट से लॉन्च भइल है। अक्सर हमारा गाना वही चैनल से छूटेला, जे जे सुनेला वैसे प्यार का बहुत भाई लोग के मिलेला। जे जे सुनेला तो ठीक है, आ जे जे ना सुनेले जाके चैनलवा के सब्सक्राइब कर ले आ गाना के सुने। दर्शन ला भीड़ी भक्तन के अपार लागल बा, दर्शन ला भीड़ी भक्तन के अपार लागल बा। अरे निमिये छैया मैया के दरबार लागल बा। दर्शन ला भीड़ी भक्तन के अपार लागल बा, दर्शन ला भीड़ी भक्तन के अपार लागल बा। निमिये छैया मैया के दरबार लागल बा। और आगे माई के बड़ाई करता लागे ला नजारा प्यारा मैया जी के धाम में। घर नहीं गइल हम तो कालुए के शाम से, लागे ला नजारा प्यारा मैया जी के धाम में। घर नहीं गइल हम तो कालुए के शाम से। भक्ति में पागल बा, कौन भैया दीजित भक्ति में पागल बा। निमिये छैया मैया के दरबार लागल बा, निमिये छैया मैया के दरबार लागल बा।